भौजी का समाचार बा? हमार समाचार तो सब ठीके बा हो। आपन बतावा तो आर का समाचार बा? कैसन बड़ा मुस्कियात हुआ हो? सब ठीक बा नु? ए भौजी जब सब ठीक बा तबे न मुस्कियाता नहीं अगर कुछ गड़बड़ रहत तो हंसी आवत हमरा के। हाँ बात तो ठीक बा लेकिन का बात बा इतना लड्डू की तरह मुस्कियात चल जाता हुआ तू? अरे तोहार बगली वाला घर में आइल हम लड़की देखे। का बात करत हुआ? केकरा किया हो? अरे बगली में केकर घर बा ई बतावा। तोरे खबर नहीं के का? अरे दादा हो दादा हम सही बतावत हई, हमरा तो कुछ खबर नहीं के हो। तू बतावत हो तब जानली हम। अच्छा हम तो जानली कि तू जानत होइबू। हां हो हमरा के ना पता चलल। बात ई बनू खूब मेल जोल ना रहेला उ लोग से हमनी के, एही लिए ना खबर लागल। तू काहे इतना खुश बाड़ा? हम तो ऐसे खुश बानी कि न्योता खाए के मिली। जा हो तू खूब मजाक करेला। एमे मजाक वाला कौन बात बा हो भौजी? न्योता खाए के ना मिली? जब बियाह होई तो पूछबे करिए न्योता में। जे जैसे खुश रहो अब इनकरा के न्योता खाए के मिली थी अबे से खुश होता हूँ। वाह रे अब तुम्हारी लोग के घर द्वार तो सब ठीके दिखाता। अब खाली लड़की देख लेती जा तो बता देती जा फाइनल कि का होई। लड़की अगर पसंद हो गई तो रिश्ता पक्का। ए बनी केने गइलू हो लोगिन? लिया यही बहुत नहीं उनकरा के लिया उले आवा हो देखे के कहत हूं लोग। जब तक ले और मीठा उठा ले ना ढेर ना खाएगे होके वाला समझिया नु बा, ढेर नुकसान ना करल जाई। बस हो गई खवा गई जितना खवाए के रहे। अरे शर्माइल ना जाला समझिया ने नु बा, खा उमज के नुकसान के कौन बात बा में खा दबा के। ना तनी शुगरों के दिक्कत बानू नहीं तो इतना कहवती थोड़े उलाट के धो देती। देख ली हो समझी जी या समझाएंगी ये बा हमार बेटी। ये तो बड़ा लजात बिया हो। एहो लड़की तो हमरा पसंद बा, ठीक बा हमार बेटा खातिर नु एकदम ठीक रही। और जब पसंद बा तोहरा के तो हमरो के पसंद बा। तोहार पसंद हमार पसंद अलग अलग थोड़े बा। पसंद आ गई लो। हाँ पसंद बा चला हो बनी समझी जी। हाँ समझी जी लड़की तो हमनी के पसंद बा। अब तू लोग एक दिन आके लड़का देख लिया लोगिन पसंद कर लिया बात फाइनल हो जाई। आ लड़का तो हम पहले ही देख चुकल बानी, लड़का में कोनो नहीं है। लड़का पसंद बा हमरा के पहले से तबे ना तू के बोलैनी हम मने तब रसम बानू लड़का देखे जाए के लड़की देखे जाए के। भले पहले से देख ले हुआ त का भइल एक बेर आ गइया। जैसे तू मिठाई सजा के बैठल हुआ वैसे ही हम मिठाई सजा के बैठल रहब, तू खइया दबा के। समझी जी खूब मजाक करेला तू। ए तनी सुनबो? हाँ भैया हम कहत हई पहले लेन देन वाला बात पक्का करला ओके बाद लड़का फाइनल करिहा, बुझाइल कि ना? पता चलो पहले ही फाइनल कर लेला अब बाद में लेन देन में बात बिगड़ गई तो पहले लेन देन के बात पूछ ला। हाँ समझी जी। अरे जब लड़की पसंद आ गई बिया तो इहो बता दा कि लेन देन का रही हो, कुछ डिमांड रही ना हो? समझी जी कैसन बात करत हो? अरे हम दहेज ले डिमांड करब? अरे हमनी के डिमांड उमांड में ना रहल जाला। ना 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 अरे जौनो छोटा मोटा डिमांड होके बता दिया हो हमनी के पूरा करल जाई। अरे ऊपर वाला बहुत देले बाना डिमांड कौन सी का बताई हो? तू लोग तो जबरदस्ती करत हो। हमनी के डिमांड उमांड ना कइल जाला हो, ढेर दहेज वही थोड़े चाहिए हमनी के। जौन चाहिए बता दा क्लियर हो जाई ना, बातें खत्म हो जाई। बता दिया तो ठीक रही नु। देखी समझी जी हमनी के ज्यादा डिमांड ना कइल जाई। हमार लड़का बा पढ़ल लिखल एजुकेटेड, ठीक बा? बस 5 लाख रुपया दे दिया आ एगो बुलेट दे दिया। मलकिन तू कुछ बताइबू कि कुल हम ही बताई? 10 तोला के हार आ 5 तोला के सिकड़ी आ 2 तोला के 3 गो अंगूठी। बस न मलकिन और ही कुछ भुलात नहीं खेनू? कुछ भुला जाई तो बादों में तो कहल जा सकता, बाद में ना मिली क्या? हाँ हो समझी जी एक ना शादी से पहले आ शादी के बाद जब छोट मोट भुलाइल उलाइल रही हमनी के बता दियल जाई। आ दहेज में तो सब रहीबे करी, बेड सेट जौन दियाला ओकरा के छोड़ के जौन हमनी के बतैनी है इतने चाहिए। आ शादी के बाद जौन याद आ जाई जरूरी नहीं है कुछ मांगल जाओ। कहो समझी जी ठीक बानू? रिश्ता मंजूर बा? ए भाई इनकरा से कह देना
कि तू जा हमनी के फोन करके बता दिया जाई। हम का कहत रहनी है कि का का कहे चाहत हो समधी जी? कहत रहनी है कि तू लोग जा, हम फोन करके बता दे रिश्ता मंजूर बा कि ना। ठीक बा जैसन जैसन तुम्हारी इच्छा। चलो जाओ मलकिन। हाँ चलो जाओ। 5 मिनट बाद फोन करके, उ लोग अभी रास्ते में रहे तब फोन करके कह दिया कि दोबारा आई है मत हमनी के दरवाजा पर। ए भाई लेन देन के बाद पता कहत रहो ना कि हमनी के डिमांड ना कई जाला, डिमांड से दूर रह जाला। और जब डिमांड करे शुरू कइला है कि ना, तो हमार नीचे से जमीन खिसक गई।